कद आ गए हो तम? दो दिन होए हैं भाभी आए नै। अर आज मुँह दिखाओ हो? के करूं, वो भाई नै भी लिकड़न ना दिया। नू कह, बेबे, कितने दिनां में तो आई है, बैठ जा, दो घड़ी बात कर लेंगे। जब करके आज मौका मिला है, मैं कहा, भाई, आज तो मैं जाऊंगी। देख लो, सुन लो थारी बाहण की बात। चलो बेबे, इब तो मौका मिल गया। किमे काम आई थी के? हाँ भाई, काम ए आई थी। दिव्या का रिश्ता करवा दूं के, नू बताओ। अरे, या बात पूछण की सै? बाळक बढ़िया हो, ऐब ना हो, नौकरी करदा हो, तो बेशक करवा द्यो। देखो भाभी, नौकरी करता है कोनी, बाकी बाळक बहुत बढ़िया है अर खानदान भी अच्छा है। फिर जमीन जायदाद भी होगी किमे? हाँ, है न, 3 किल्ले आवे हैं। चलो बढ़िया है, फिर सुथरा दिन देख के, हाँ, देखण आ जावांगे। ठीक सै, तो बात कर लूंगी उनते। तो इब न्यू बता द्यो, चा पियोगे, कढ़ावणी आळा दूध ले आऊं थारी खातर? अरे सुणे है के? हाँ। तावली पाणी घाल दे, ये कोट भीतर धर दिए। कड़े जाओगे? दिव्या खातर छोरा देखण जाणा है। छोरा देखण? हाँ। नू एकदम किस तरह? एकदम किते? नहा के जाण लाग रहा रे। कल बुआ आई थी, आप ही खेत में थे जद जिक्रा कर गई वा। ठीक बताऊं, छोरा देख आवां हां। अच्छा, बुआ नै तो एक बार कही, जब बे चाल पड़े थम छोरा देखण, अर मेरे भाई नै कितनी बार कही थी, एक बार भी ना गन होए थम। वा मेरी बुआ है, उसनै घटी बधी का सारा ज्ञान है। दिव्या के लायक ए कोई छोरा बताया होगा। तेरे भाई में दिमाग गधे बरगा है। स्याणा, दिव्या का ब्याह करो चाहे थम कित्ते, पर मेरे भाई की बुराई करण की कोई जरूरत ना है। यार, तू तो गुड़न नै तैयार बैठी रहे, मैं तो मजाक करूं था। तो थमनै बेरा है, मैं उनके बारे में किमे ना सुन सकती, क्यां तै कहो फिर थम? जा, काम कर ले तेरा तो जो कही है। के काम कर लूं, पाणी कोनी घालणा इब? तो पाणी घाल दे, और के कहूँ? देवर, पवन नै देख गए थे वे छोरी आळे। अर इब उनका फोन आया है, गोद भरण की कह हैं वे, बताओ के जवाब दूं उननै? तो ठीक सै भाभी, जिस तरह अगले राजी, उस तरह हम राजी, भरवा द्यांगे गोद। अर ताई, यो परिवार तन्नै बढ़िया लाग्या, जब तो तन्नै रिश्ता करवाया है। मन्नै कै साल हो गए इस घर में आई नै, कीड़ी का भी खुड़का कोनी। घणा चण्या के पेट पर ना चढ़ाओ हमनै। ताई आई है, इस खातर चाह बणा ल्या। बोल वो बर्ग मुंह वाली। ताई, देख ले, मेरी गैल 24 घंटे ये मजाक राखै है। ये तो के बात होगी, हांसते और घर बसते, हंसी मजाक बढ़िया होवे है। ये तू चाह बणावे के ना? ठीक सै ताई, तू भी इन्नै कानी सै, ल्याऊं सूं बणा के। फेर ताई किसकी है? अच्छा, मैं नू कहूँ था, उन धोरै बेरा पहुंचा दिए। हाँ देवर, इब्बे फोन कर दूंगी। ठीक सै। माँ नू अपणी गोद भराई होगी। आप फोन कर दो हो, कह दो हो मिलण आ जा, अर मेरी मजबूरी हो जा है। क्यों? क्योंकि आप मेरे जीवन साथी हो, और नू हर तीसरे दिन मिलना अच्छा कोनी लागता, ब्याह तै पहले। दिव्या, कोए सुपने में आवे अर रात के नींद चुरावे, तो उसनै बेरा के कहा करें? प्यार। मैं यार तेरे तै प्यार करण लग गया। वो अलग चीज है कि अपनी सगाई होगी, आगे ब्याह भी हो जाएगा, फिर हमने जीवन साथ साथ बिताणा है, तो मिलण में क्या दिक्कत है? अच्छा, आपनै के लागे है, मन्नै सपने कोनी आंदे? मैं के आप तै प्यार ना करती? मन्नै तो बाळकां के नाम भी सोच लिए। के सोचे हैं? एक का शाहिद नाम रखूंगी और एक का सनी देओल। तेरी मेरी सोच में और फर्क आ गया। आपां नै बेरा नाम किस तरह धरने चाहिए? भगवान का नाम के ऊपर। जिस तरह मान ले कृष्ण भगवान है, तो आपां कृष्ण कह द्यां, कृष्ण है। जिस तरह विष्णु जी हैं, विष्णु, नारायण है, तो इस तरह नाम धरने चाहिए, ताकि अपना भगवान का नाम भी लिया जा। एक पंथ अर दो काज। बाळकां के नाम तो धर दिया आपनै, जनाब, इब मन्नै चालण की अनुमति दो, ना तो माँ नू कह देगी, बेरा ना छोरी कड़ै रहगी। जी तो कोनी करदा, समय इस तरह जाण लाग रहा है कि उसका बेरा ही कोनी लागदा। हाँ तो ठीक सै ना, समय तावळा तावळा चला जाएगा, फिर जल्दी अपणा ब्याह भी हो जाएगा, फिर हमेशा साथ ही तो रहणा है। दिव्या। हाँ भाभी। कड़ै गई थी? पवन जी तै मिलण गई थी। मिलण भी चली गई तू उनतै? बावली, ब्याह तै पहला नू मिलणा ठीक कोनी होंदा। के बात होगी? सगाई तो हो रही है और ब्याह भी हो जाएगा। तू एक बात बता नै, जै गाम राम में तै किसे नै तू उसकी गेल देख ली, तो के कहेंगे? अक ब्याह तै पहला छोरी इसके गैल हांडै है। दुनिया का तो काम सै, जिस बळ की हवा होगी, उस बळ की बात बणावेंगे। अर मेरा पवन की गैल रिश्ता हो रहा है, उसकी गैल जिंदगी बिताणी है, उसने फोन कर दिया अर मैं मिलण चली गई। एक बात बताऊं तन्नै, ब्याह रिश्ते पहले भी होया करदे अपणी माँ के टेम पै। अर जब बटेऊ 5-4 साल पाछै छोरी नै लेण चल्या जांदा नै, तो छोरी लुकदी हांड्या करदी। घणा ज्ञान तो बांटै ना भाभी, और तू भी बूढ़ी ना हो रही, मेरा भाई नै पहली देखण आई थी। हे, तेरा रिश्ता के कर दिया, तै तो तमीज ए भूल गई। ताऊ, दिल्ली सै गाम 2 महीने, तमने तो छोरी का रिश्ता कर दिया, के बात है, के दिक्कत होगी थी? भाई, छोरी ब्याहणी तो थी, कर दिया रिश्ता। इतनी तावळ थी, मेरा मुंह माथा फूक द्यो रै। छोरा सरकारी नौकरी ला रहा था, ओड़ै करवाऊं रिश्ता। संदीप, संजोग हो सै, पल्ला तो ओड़ै पकड़ राख्या, तेरा मुंह माथा कुकर फूक द्यां हम? तम सच्चाई क्यां तै कोनी बोलदे? मन्नै तम अपणा मान्या कोनी रे, सारी बात झूठी मानो। आधा गांव के रिश्ते करवा राखे हैं, सारी मौज मारण ला रही है। के मैं अपणी बाहण का कोनी करवांदा? संदीप, वो ही बढ़िया आदमी है। अरे, इब तो गोद भराई भी हो ली। ठीक सै तो, फिर मैं के कहूँ हूँ, कर दिया, थारी मर्जी चालै थी, धकताणा किसे के लिए चालै नी ताऊ। अरे, म्हारी इसमें भी मर्जी कोनी थी, वा मंजू आ गई, उसने बढ़िया घर बता दिया, म्हारै पसंद आ गया। अर उसे का देवर जेठां में सै। एक बात बता, घर कुणबा में जिकरा चलाया करें के भाई छोरी का रिश्ता करा? हाँ, बताओ, तमने तो जिकरा ए कोनी, नीचे नीचे रिश्ता पक्का कर दिया। तू तो खामखा ए गुस्सा में हो रहा है। इब नू बता, चाह पियोगा के दूध? मैं किम्मे कोनी पींदा थारा, मन्नै नी भावै जमा कती भी पाणी। क्यां तै रे, के बात है, इतना रूस गया तू म्हारे तै? बाबू, सुणो हो के? अरे के हो गया, के बिजली पड़ गई? हाँ तो चाला हो गया। के होया? ताई मंजू करंट लग गया अर वा मर गई। हैं? न्यू किस तरह रे? न्यू किस तरह के बाबू? वा तो मरी भी ढाळ बतावै हैं। पूरे गांव में जिकरा चल रहा है अर पुलिस आ ली, दाग भी कोनी होया है। किसी बात करै भाई, इसा क्या हो गया? न्यू कह सैं, उनके घर क्यां नै वा जाण के मारी सै, प्रॉपर्टी का लोभ में। अच्छा रे, फिर इब के होगा रे? हो था के बाबू, शरीर की बिरान माटी होगी, अस्पताल में लेके जांगे अर चीरा फाड़ी होगी। देवर, वा तो बहुत अच्छी लुगाई थी। इब के बणै? हाँ बाबू, ये मेरे ब्याह किस तरह करोगे फिर? भाई, ब्याह तो डगाणा ही पड़ेगा, कम तै कम छमाही तो कम कर भी ना सकते। ठीक सै तो, जो किमे हो गया वो हो गया, एक बार थम जा आइयो। मैं अर डिम्पल हो के आवांगे, डेड बॉडियां नै भी ले जांगा। देख लियो तो जिस तरह सेटिंग बैठे। फिर एक काम करां, अस्पताल में गेली चाल पड़ो, थारी कोई जाण पिछाण का हो, जै चीरा फाड़ी नहीं हो, नू का नू शरीर उल्टा आ जा। अरे पवन, तू तो बावळा ही रह गया। सरकारी काम सै वो, उड़ै सिफारिश ना चालै। हम जाके बीच में पड़ेंगे तो खामखा म्हारे ऊपर शक और कर लेंगे वे। ऊँ चाल पड़ेंगे। ठीक। तो फिर वार क्यां की, चालो बाबू। तू घर नै रह। धार ढोकिया कर लो भाभी तामी। ठीक सै। हाँ। हम तो न्यू आए थे जी, दिन बाड़ी भी हो ली इब, तो किस तरह के करणा ब्याह का? करणा के था, हम कोनी ब्याह करां उस गाम में। क्यां तै मौसा? शुक्र मनाओ हमने किमे कदम कोनी ठाया, ना तो जद या खबर मिली थी कि बुआ का गैल नू नू बण गई, हम तो जदे केस ठोकां थे। फिर बेटा, इसमें म्हारी के गलती है? उनका घर न्यारा, म्हारा घर न्यारा। परिवार तो एक ए न मौसा, गाम भी एक ए है। उननै करंट ला के मारी है, थम म्हारी नै जहर दे के मारोगे, म्हारे धोरै के बच जागा? रोणा। इसा काम ए क्यूँ करणा हमने? तो बेटा, पांचू आंगली बराबर थोड़ी होया करै। गोद भर दी, सारे काम हो लिए। के गोद भर दी? ले ये मवा एक पजे पर दो चुटकी, ले जाओ थारे नै, एक आधी हम लगा के दे देंगे। तो गाम में बदनामी कोनी होगी के म्हारी? ओहो, थारे इज्जत है के? थारा आधा कुणबा तो रांडां हांडण लाग रहा है। बेटा, चाहे चार खुसड़े मार ले, पर रिश्ते की टाल मत ना करवावै। अरे, सारे गाम नै बेरा पाट रहा है अक छोरे का रिश्ता हो गया, नू तो म्हारे छोरे का ब्याह होया ही कोना किते। हाँ, थारे छोरे में कमी है, हमनै बेरा है, जद ब्याह कोनी हो, अर के तो टेम सर लिकड़ जाओ, नी खुसड़े भी खाओगे अर जाओ भी गे। कमी थारी सोच में आ रही सै। रिश्तेदारी की लिहाज है मौसा। डिम्पल, ले जा माणसां की ढाळ, बता दी है। वाह, बात हो रही है, रिश्तेदारी की लिहाज सै। जाग आ गई बे। आजा बाबू। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। हाँ बोल, के कह थी? जिस गैल थमने मेरा रिश्ता तोड़या है, मैं उस गैल ही ब्याह करूंगी। हमने रिश्ता तोड़ दिया और उसे छोरा का तू नाम लेण लाग रही है। बाबू, एक बार अपणा आप नै लगा के सोचो, जो थारा बेटा का नू रिश्ता टूट जाए, के बीते थारे पे? के उनकी इज्जत कोनी के? वो खूनी है, बेरा कोनी के तन्नै, तन्नै ही मार देंगे। इस बात का थमने बेरा होणा चाहिए रिश्ता करण तै पहले। मेरा आखिरी फैसला है, मैं ब्याह करूंगी तो पवन जी गैल करूंगी। करे तो कोनी गी, दो चार रैपटे लाग जां तेरे, आप समझ में आ जाएगी। माँ, चाहे मन्नै जीता मार द्यो, पर मेरी हर सांस में पवन बसै है, मैं उसके बिना कोनी रह सकूं। दिव्या, कती ए बेशरम है तू तो। माँ बाबू तेरे स्यामी खड़े हैं अर तू इसी बात करे है। भाभी, आज तक माँ बाप की कोई बात का मन्नै उल्टा जवाब कोनी दिया। आज इननै मजबूर करी हूँ मैं, जब सामी बोली हूँ। अरे रिश्ता के गुड्डा गुड़िया का खेल सै, आज कर दिया और तड़कै तोड़ दिया। तू के समझेगी? कोनी हो रहा तेरा रिश्ता, ए कर राख्या है। जो बीत रही है वो मेरे दिल नै बेरा है, तू तो सिर्फ ज्ञान दे सकै है। अर म्हारे पे जो बीते है वो हम भी समझ सकां हां, तू कोनी समझ सकदी। इसनै मेरी आंख्यां आगै तै ले जा, नहीं जान काढ दूंगा मैं इसकी। मैं अपणी जान खुद दे दूंगी, मेरा यो आखिरी फैसला सै। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। ताऊ। संदीप, आ गया? आ गया, क्या खातर बुलाया था? तू रिश्ता बतावै था सरकारी नौकरी आला, करवा दे। वो छोरा का तो रिश्ता हो लिया। उस दिन तो तू रुक्के मारे था, संजोगां की बात सै, आज कड़ै खंड ध्यान रहवै। भाई संदीप, मेरा दिमाग खराब तो करे ना, पहले छोरी नै माथा पाड़ रखा है। थोड़ा शांति बरत ताऊ, आज भी यो घर मेरा है अर पहले भी मेरा घर था। मैं नाराज कोनी था, पर उस दिन उस बात का छोह उठ रहा था, ज्यां तै बोलूं था थारे ती। अरे संदीप, हमनै के बेरा था इसे आदमी है वह। कोई बात कोनी, मैं बात कर लूंगा उससे छोरा तै, अर रिश्ता करवा दूंगा मैं। करवा दे वो काम। मैं इसे बेहूदे काम कोनी करया करदा, संदीप चोटी आला बोल दिया रे मन्नै, ठीक सै? ठीक सै संदीप, डायलॉग तो मारै ना, तेरे ती जो काम बताया ना, वो पूरा करा दे। जो भी फैसला लेणा चाहिए ना, सोच समझ के लेणा चाहिए, न्यू नी अपणा चल मेरे भाई, पाछै दुखी पाया करे। भाई होगी गलती संदीप, करड़े काम कर दी तन्नै तो। कहांगे आच्छी, मानैगा न्यू ए, ताम तो इसे आदमी हो। कद आओगे फिर देखण वे? पहली तू देख आइए, तड़कै एतवार सै। बात सुण, जै या बात बण जा नै, तो 10 ए दिन में ब्याह करवा दे। बणी बणाई सै, और रिश्ता तो मेरी मुठ्ठियां में सै, ना कोनी, हाँ है। ठीक सै, तो कर लिए बात। तड़कै चाल पड़िए सवेरे तैयार होके नवाली में, चल मैं फोन कर दूंगा उनकै। ठीक सै। अरे, यो के करया तन्नै? बाबू, मन्नै गलत के करया है? अपणी जो इज्जत जा रही थी ना, उसनै उल्टी ए तो ल्याया हूँ। फिर नू भजा के ल्याया करे के? के उनके ऊपर गुजरेगी अर के म्हारे ऊपर गुजरण लाग रही सै? तन्नै जमा भी शर्म ना आई? अरे बता तो देंदा, म्हारा मुंह माथा फूक देंदा। भाई, किम्मे कहो, जो मन्नै करया है ना, मन्नै ठीक लाग्या बस। यो ठीक करया बाबू, देख ले इसनै। थम नू बताओ बाबू, वो ब्याह भी तो करे थे अपणा, रिश्ता भी तो हो रहा था म्हारा। ब्याह शादी जब मानी जाया करे जब दोनों कानी की रजामंदी हो। तन्नै तो बहुत गलत काम करया है यो। बाबू, किमे होणा था वो तो हो लिया। इब तो मेरी देवराणी घर नै आगी, किमे चाह पाणी की बूझ लेण द्यो, अर भीतर जाण द्यो इननै। ना, ये चाह पाणी क्यां नै पीण दे थे, न्यू मारण हो रहे हैं। थम नू बताओ बाबू, या किमे आच्छा भूंडा सोच ज्या अर या मर ज्या अर फेर ठीक था? मैं इन्हें घर नै लिया तो गलत के कर दिया? देवर, मैं रही, ईब ना मारण दूं किसे नै। मेरी देवराणी क्यूं मरै, मरो इसके दुश्मन। चालो तम भीतरां नै। घणी उम्र ना भरै इसकी, पहले इसनै गलत काम कर राख्या है। के गलत कर दिया? जिसकी गैल रिश्ता होया था नै, उसे नै ब्याह के लेके आया है, किसे और नै ना लेके आ रहा यो। ओ भाई, लड़ो मतना, जो हो गया सो हो गया, देखी जाएगी। आजा। नाक कटवा दी छोरी नै तो, किते मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े। तो इब के इलाज सै, बताओ? करणा के है माँ, जिसनै अपणी इज्जत खराब करी, उसती माफ करणा तो है गलत। पुलिस में रिपोर्ट कराओ अर बाबू, जेल में पहुंचाओ उसने जल्दी जल्दी। ना बेटा, तू जेल में गिराण की कह है। आज तो मन्नै न्यूए सोच ली, मेरे एक बेटा बेटा है, बेटी मेरी ओड़ की मर गई। किसी बात करो जी, 9 महीने पेट में राखी थी मन्नै, ब्याह कर दिया, अपना ल्यो ही उसने। अरे चुप हो जिए, मन्नै तो न्यू लाग्गै है उसके भाजण में थारा हाथ सै। माँ, बाबू सही कहवै है, उसने अपनी इज्जत ही ना राखी, फिर के फायदा उसके घर रिश्ता रख के? सारा की एक ए सलाह होगी, मेरी आत्मा ने पूछ के देखो। आत्मा सारा की एक है माँ, सबकी रोण लाग रही है, भाण मेरी भी थी। 18 साल गैली रहा हूँ उसके। इसने न्यू कोनी दिखदा, कदम के ठा है। तो जी, के जुल्म कर दिया? बस माँ, वा अपने जब राजी है ना, तो उसने राजी रहने दो। म्हारी जिस तरह कटेगी काट लेंगे, मरांगे, मर जावांगे, कोई देश खाली कोनी हो। ब्याह तो आप करणा था बेटा, कर हाँ, तो कर लिया इब उसने, इब रहने दे। वा खुद अपना नाता तोड़ के राजी है, आप ही कुछ ना कर सकते इसमें। इस घर में दोबारा उसका जिक्र नहीं होना चाहिए। जब फिर तू बात भरेगी तो वा फिर अपने दुख दे के जाओगी किमे न किमे। एक बार जो गलती कर दे, उसका माफ करण का मतलब है दोबारा गलती खाण खातर, धोखा खाण खातर तैयार रहो। जब एक दो बालक हो जाएगा ना बेटा, जी समझ में आओगी। औलाद की समझ में म्हारे तो। ये भी उस खातर रोण लाग रही है। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। भाभी। हाँ संदीप। मेरा ताऊ कित गए? जा रहे हैं किते काम, बता। बता दिए तो, तड़के दीवे ने देखण आंगे वे। देवर, कित ते देखण आवै थे? आड़ै सै ही कोनी दिव्या। यार सै कोनी, कित गई तो? जिसके गैल उसका रिश्ता पक्का करया था ना, उसे गैल भाजगी वा। थारा ड्रामा समझ में कोनी आंदा भाभी, कदे तो छोरी का रिश्ता करवा दो, कदे गोद भर गए, कदे भाजगी। मन्नै थारा क्या बिगाड़ रखा है जो मन्नै झूठा बणाण लाग रहे चौगरदे तै? तेरे झूठे की आग लाग रही है, आड़ै म्हारे काल का तवा कोनी चढ़या है, सारे भूखे मरण लाग रहे, म्हारी इज्जत माटी में रुलगी। तेरे तो 6 महीने कोनी चढ़ेगा, इन्हां ने क्या जवाब दूंगा मैं बे? इब हम के करां? म्हारे के हाथ में थी ये सारी चीज, हमने के बेरा था इसी बन जाएगी म्हारे में। मेरी तो दुकानदारी और फेल हो जाएगी, तड़कन को झूठा है, क्यां विश्वास करा दे। इसे सारे कमा के खाण लाग रहा हूँ मैं तो। तो के बताऊं संदीप, गलती होगी म्हारे पै, कर दिए माफ हमने। मन्नै तो किसी और की छोरी दिखाणी पड़ेगी, नहीं संदीप टट्टियाला की बेइज्जती हो जाएगी, पर बेइज्जती कोनी होण दूं भाभी, तिया पंजा करूंगा किते न किते। ठीक सै देवर, जा तू, जो तन्नै करणा वो कर ले। दिखा किस तरह कह दी, जा तू। तड़के मेरा और धंधा फेल हो जाएगा, अपना पेट गुजारा कर ले रहे इसका सारे। कोई विश्वास कोनी करे, इनको झूठा हो, के विश्वास करा? तारे देख के मर भी जाएगा ना, जब भी कोनी आऊं तो मैं। के करण आई आड़ै? आज की रक्षाबंधन है भाई, राखी कोनी बंधवाओ अपनी भाण धोरै? जिस तरह बिना पूछे मन मर्जी तै खसम बना लिया, न्यूए भाई भी बना लेंदी कोई। के मर गया सारा देश? अक न्यू देखण आई, मर गे अक जीवां हां? ना बाबू, रिश्ता तो थमने ही करा था, मन्नै ब्याह करा है। तन्नै ब्याह कोनी करया, तन्नै अपनी मन की करी है। हम तो नाट गए थे साफ साफ, पर तेरे हो रही थी ब्याह करूं तो इसे गैल करूं, नाक कटवा के तू चली गई। आड़ै आंदी हाणी शर्म नहीं आई तन्नै? पानी कम है तेरे? बाबू, मेरी जो भी गलती होगी, मन्नै माफ कर दे। तेरी गलती माफ करण का लायक सै कोन्या। बेटा, बंधवा ले राखी। माँ। रक्षाबंधन है बेटा आज, सोच के देख तू। चाहे किम्मे हो, इस पै राखी बंधवाण तै बढ़िया मैं अपने हाथ कटवा लूंगा। बचपन की बात याद कर बेटा, इस बिना रोटी भी कोनी खाया करदा तू। वो बचपन था माँ, लिकड़ गया सुख शांति तै। ये मेरी नींद भी हराम हो रही है। तन्नै घणी मेर आवै इसकी। और तू खबरदार है जो इस गंदी जबान तै तन्नै भाई कही तो। मतलब पहले ही कहूँ था, अक उड़ै ना जाओ। फिर क्यों आड़ै इसी तिसी कराण आया के तू? जब माणस और माणस का बीच है तो इब भी चला जा, नहीं धरती पै तै खोद दूंगा। के देखै है? ओ लो आगे नै। चल। कोई दिन मैं तेरी कोख पै लात मारैगा यो। जद घरक्यां की याद आवै नै, तो नू सोच लिए अक मेरी ओड़ के मरे पड़े हैं, उल्टी बोड़ के ना देखिए। उड़ै गोली गाली खा लिए। तू भी गेल गेल हो ले इसकै, आंसू गेरण लग री। पत्थर दिल हो गया थारा तो कती ए। हो गया म्हारा तो। छोरी घर ना आई, अपणा नहीं सको थे। गली में हमने खड़ा होणा हो है, गाम की चौपाड़ पै हमने खड़ा होणा हो, माँ थामने नहीं। तू तो ला लेगी इसनै छाती कै। दिव्या ए घर नै राखी बांधण गई थी, के रह्या बेबे? ये तू रोण क्यों लाग रही है? जो बात सै वा बता दे, बांध आई राखी? कोनी बंधवाई मेरे भाई नै राखी। अब तू ही बता, इसी के गलती कर दी मन्नै? ब्याह करणा कोई गलत सै के? अक मन्नै यो दिन देखणा पड़ेगा, जिस कलाई पे मैं राखी बांध्या करती, वो ही भाई आज मन्नै नू कहवै, तेरे धोरै राखी बंधवाण तै तो बढ़िया मैं अपणे इन हाथां नै कटवा लूं। अर एक जो बाप अपणी बेटी नै ओड़ तै ओड़ बड़ी कर दे, वो नू कह चली जा मेरे आंख्यां के सामने तै, तू मर गई। दिव्या, तेरी नजर में ब्याह करणा गलत कोनी, पर वो ब्याह उनकी नजर में गलत हो रहा है, क्योंकि वे इस रिश्ते खातर नाट गए थे। वे तन्नै तेरी गलती की सजा देण लाग रहे हैं, और तू अपणी उस गलती का एहसास कर जो तन्नै करी है। आज मेरी आत्मा रो रही है, मेरा अंश रोवै है। इतनी कौन सी बड़ी गलती कर दी मन्नै? अर कौन कोन्या करदा प्यार? अर मेरा तो घर का ना देखे वाला परिवार था थारा। दिव्या, प्यार सब करै हैं, पर जब एक बाप की बेटी भाज जा है ना, अर उसकी पगड़ी कै जो दाग लागै है, वो दाग सारी उम्र भी ना मिटता। जब वो बाप गाम में बैठै है ना, तो पंचायत में चार आदमी उसनै बोलण ना देते। उसकै ये ताने लागै हैं कि तू भी के बोलै है, तेरी तो छोरी भाज रही है। एक बहन है, उनकी जगह खुद नै रख के देख, वे अपणी जगह गलत कोनी दिव्या, गलत तन्नै करा था। तू उननै मना लेती, कुछ भी करती, पर तन्नै नू भाज के ना आणा चाहिए था। तो इब के करूं मैं? गलती तो मेरे पे होगी। मैं अपणे घर का ते भी दूर कोनी रह सकूं। तू रोवै ना। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। बाबू, हर बार हरे पत्ते की गोली तै आराम कोनी हो। चालो, दिखा ल्याऊं आपने। अरे, किम्मे ना हो रहा मेरे। क्यों कोनी हो रहा बाबू? रोटी खाई कै दिन हो गए ढंग तै? वो थोड़ी सी लीवर में सोजन आ रहा है। फिर ठीक है भैणी, चले जाओ। क्यों, रपिये लगवाओ बालकां के? हाँ। इनमें पीसे कोन लागे बाबू, बीमारी का तो दिखाइए, बेरा लागेगा के है। इस लीवर की सोजन मेटण के चक्कर में गोली खाई जाइयो, फिर कोई ना कोई किडनी और फेल हो जाएगी। पाछा आपकी जयराम जी की, हम अधमरे हो जावांगे आप बिना। ठीक है छोरा, सुन भी लिया करो कदे। अरे खाली पेट के 2 दिन कैप्सूल लूंगा ना, आराम हो जाएगा। किम्मे कोनी उन कैप्सूलां, 3 दिन हो गया आपने लेंदे लेंदे। और भाई कोई साधन लिया, चल ले चालांगे। और के? जाऊं मैं, करूं बात अंकित तै। हाँ। मंडाणिया डॉक्टर नू कहा, 4-5 दिन खुराक चलेगी। उसने क्या है का कोनी बेरा बाबू, एक तो उससे गोली ना ले लिए। वो ले रहा है बेटा, ले ना लिए के कहवै तू। वो कसूती गरम दे है, कोई आप जाओ ना, बात लाग रे। तू जा, साधन लिया। इब किम दलिया दलिया बना दूं के पहले? ना, मेरा जी कोन करदा। जी कोन करदा? देखिए, मधुर मानना भी कोनी। मैं बनाऊं माँ, ये तो नहीं कहेंगे। ठीक सै, बना दे बेटा। किसी टेंशन में बैठे हो? यार, रोटी लेण आ तो गया घर नै बाबू खातर, पर समझ में कोनी आंदी लेके जाऊं कि नहीं। क्यों? 2 दिन में 2.5 लाख रुपये लाग लिए यार। आगे हाथ में किमे बचा तो कोनी, के करां? इतने रुपये? हाँ, तू तेरे घर नै बात कर ना, किमे बन जा जुगाड़। श्याणा, मैं के कहूँ, बाबू आज नहीं तो काल तो जाएगा, तो रुपया का भी खो क्यों करां आपां? इब किसे पै उधारे लेवांगे, यो मर जाएगा, और फिर तारदे रवांगे आपां। यार, या बात तो मेरे भी ध्यान में आई थी। फिर मैं सोच के चुप रह गया। मैं कह दे, मैं मधु आगे कहूँ और मधु न्यू कह दे, स्याणा आपका तो बाप सै, आप ही ऐ सोचो हो। तो क्यों रे मारी? तू किसे कड़वे बोल बोलण लाग रही है? सही बोल बोलूं हूँ, इन्ने कर्मां जोगी तू, तेरे करे होड़े गारे मरे। मैं बाबू तै फेटण आई हूँ, मेरे तै सिर्फ नू बता दे, बाबू का के डर? किस तै फेटण आई है? के है खतरा? हैं? इसी सी बेटी होया कर के? एक बार भी तन्ने जांदे आणी नू नी सोची, मेरी माँ पे, मेरे बाप पे, मेरे भाई पे के बीतेगी? तू मुंह उठा के चल गई। ठीक सै, मेरे पे गलती होगी, कम से कम मेरे बाप को नू तो बता दे, कड़ै सै, कौन से हॉस्पिटल में सै? नाट के जा रहा है। अक मैं मर भी जाऊं ना, तो भी ना बताइयो उसने, और मैं ना बताऊं। ये डोंडरे ना करे मेरे आगे। हाथ जोड़ूं भाभी, बता दे ना कौन से हॉस्पिटल में है, मैं मिल आऊंगी बाबू तै एक बार। तेरे समझ में ना आई? जब कह दी ना बताऊं, चली जा, जिन पाया ही उनने पाया। बेशरम है। देख्या बाबू, मन्ने पूरी उम्मीद थी अक आप ठीक हो जाओगे, अर आप होगे। ठीक। शर्म आवै है? उम्मीद थी, एक दिन भी जाके पूछी पाछे, कड़े चल गया था तू? माँ, कंपनी का काम आ गया था किमे जरूरी। आ गया था कंपनी का काम है। एक बार भी फोन करके ना न्यू कोन पूछी के जियो सै अक मरो सै, हॉस्पिटल में क्या हाल में छोड़ के गया था? शर्म कोनी आंदी ने न्यू कहंदा ने? तो माँ, काम जरूरी कोनी के? अक बाबू खातर रुपये लेणे थे, वे जरूरी कोनी? चल, तेरी बात ऊपर रखूं, हॉस्पिटल में कै रुपये भेजे, किसका हाथ भेजे? बता, बोलता क्यां तै कोनी, नीचे नाड़ क्यां तै करे है? माँ, चल, म्हारी तो गलती, हमने रपिये कोनी भेजे। फिर बाबू का इलाज कुकर होया? किसने रपिये दिए? पूछ ले तेरे बाबू ने, मन्ने क्या पूछे सै? मन्ने भी कोनी बेरा। पूछ्या डॉक्टर तै कि रपिये किसने दिए, तो बोले थारा बिल पहले जमा हो लिया। पर बिल भी तो बड्डी रकम थी ना। एक लाइयो। मेरे माँ बाप हो, क्योंकि जो बेटी दे दे है, उसतै बड़ा धन कोनी होंदा। अर मैं भी थारी पगड़ी कोनी उछालना चाहूँ था, थारी बेइज्जती कोनी करना चाहूँ था। इसती मन्नै कही, थारा परिवार राजी होगा, थाम राजी होगे, तो आपणी शादी होगी। लेकिन थामनै मजबूर कर दी। ठीक है बेटा। जो हमनै फैसला लिया, थाम मान्ने कोनी। परखण में तो मेरे तै गलती हुई है, मेरी बेटी तो सही थी। अब बेटा, हम डर गए थे। माँ जी। अक भाई, इसकी बुआ मर गई, कदे म्हारी बेटी नै मार देंगे। बस मैं तो एक ही चीज चाहूँ हूँ, थारा जो हाथ सै ना, वो म्हारे सिर के ऊपर रहे, हमेशा म्हारे ती आशीर्वाद द्यो। भगवान का रूप हो माँ बाप, बस और हमनै किम्मे कोनी चाहिए। दिव्या, तेरे बाप नै माफ कोनी करै। ना बाबू, इसी कोई बात कोन्या। बाबू, अपनी स्टोरी खत्म होगी, आपां देखणे नै समझा द्यां। राम राम जी। राम राम जी। वीडियो थमनै देख ली होगी, थारै समझ भी आ गई होगी। देखो, कई बार इस तरह उलझ पुलझ रिश्ते हो ज्या हैं, और न्यू कह्या करै दामाद भी बेटा हो है, या थी तो लव मैरिज ए, लेकिन थम न्यू देखो किस हिसाब तै थी कि रिश्ता कर दिया, गोद भर दी, आगला की इज्जत इज्जत कोनी भाई, फिर तोड़ दिया, फिर सरकारी नौकरी वाला मिल गया, उस कानी भाज लिए। इस बेटी का जो फैसला था कि वो सही था, उसने उनकी भी इज्जत समझी और एक फैसला लिया कि मैं ब्याह करूंगी तो उसतै करूंगी।